नाना के दादी हे। उही हा, हमर नाना के दादी हे। हाँ, देखी सकत संगवारी, पूरा हवा गरज चलत हे दे। पूरा हवा गरज चल। कहाँ? तो मुनी दिक्कत को। नहीं कहाँ, नहीं कहाँ। राधे राधे संगवारी हो, स्वागत हे आज के मोर नवा ब्लॉग में। तो संगवारी हो, ये दे राधिका में बैठे हन संगवारी हो, तो अभी खेलत हन ताश, कहाँ हे हमर ताश? नीचे साइड, दूसरी साइड। ओ, ये दे। तो हमन कल खेलत, वो दिन खेलत रहेन ताश, तो आजो हमन ये दे खेलत हन दोपहर में, टाइम पास, मस्त मजा आथे संगवारी हो। अउ पायल भी आगे, तो वो खेलत रहिस संगवारी हो, अभी ओती गिस खाना दे बर, तो आही त आप मन ला देखाहूँ। तो बने रहो ब्लॉग में, अउ हमर वीडियो कैसे लगथे कमेंट करके जरूर बताहू। अउ नानू ते कुछ बोलबे? ताश खेले बर जरूर आहू। त एकर राधिका नाम हे संगवारी हो, हमन नानू नानू किथन। वो नानू नाम हे। राधिका नाम हे। नो। अब ये हरय हमर बुआ के बेटी, छोटे। छोटे। अउ पायल बड़े। तो ये संगवारी हो, खाना खाय ल गे रहिस चाची। लाड़ू बड़ा बांटत हे भाई, ये दे। अब एक खबड़ी ये दे, खात हे ये दे। दे, मांग ले तोर बेटा उगलत हे। ये दे, क्रमन के चलत हे। राधे राधे संगवारी हो, हमन खाना खाय ल गे रहे हन। ये दे, मोला लड्डू देवा संगवारी हो, ये दे। मांगथे तोर बेटा ह, फेंकथे, वो दे उगल देखे, हाँ दे। ये दे। चल खाए ले। वो दे, देख, गोड़ में खुंदे हो, देख न, वो ती देख। ये ले खाए ला। पूड़ी मांगत। नो है। तो हमन छत में चघेन संगवारी हो, सबो झन दे गर्मी में, गर्मी तेकर नाम से छत में चघेन। अब एती बबा ह पानी रितोवत हे। छत में सुतथे मन ह ता। काला हो। ये दे, पानी डाले पूरा। अब बाबू ह वही दे जाके खड़े हे। पूरी। पूरी भी। अब ये मन दोनों बहिनी तो ओती जाके खड़े वहा दे। ए लड्डू हो, काय काय आपसी बात चलत तुम्हर मन के? तोला दे हंव। मोला कहाँ दे हस? हाँ, वो नहीं दिया हो। ना। ए बड़ा बस खाए बिचारी हे, नहीं खाए अभी लड्डू उड्डू। कैसे नहीं खाई, खाई से। का तो चीला रोटी। हाँ, हाँ। चीला रोटी खाथे। बोर बोर नहीं आए हैं ना, वो मैं अभी गए नहीं है। मैं रोटी खात हंव संगवारी हो, नानी खाना खाय ल गे रहिस त मोर बर दिस हे कहि। की ना? नानी, नानी। कोन हरे तोर नानी? दे हा, ये हरे। तोर मौसी कोन हरे? ये हरे? हाँ। अउ तोर अउ बड़े मौसी मन कोन कोन हरे? अउ दे मन हरे, दे मन, ए दे मन, दे मन। एकर अउ मौसी। ए एक झन देती बैठे हे। तोर दीदी कोन हरे? ये हरे? अउ तोर मम्मी कोन हरे? तोर मम्मी? कोन हरे? अउ रोटी कोन दिस रे? नानी ह दिस हे, नानी ह कथे। तो एती बर घर बनी संगवारी, तेकर से गड्ढा खनावत जेसीबी, तालाब गड्ढा। ए, नहाए जाए बर कपड़ा धरे रहिस। छोटी, तरिया जाबो ना छोटी? हाँ। अउ कुछ पीबे को? नहीं कहाँ। तो मुनी दिक्कत को। नहीं कहाँ, नहीं कहाँ। चल। पायल, चल ना नहाए बर। चल, चल, जल्दी चल। हमन गुठलू फोड़त हन संगवारी हो गई। लिली वाले हल्कू हे। मैं पर बनाने लावा का बारे? दिखाने ला हम हे वाले के कट जाते। ये देखा। देखा मैं फोड़त हूँ। देखा ना मैं फोड़त हूँ। गुठलू ऐसे। फूटत नहीं तो गोड़ हटाना। ये। तो खा बिन बिन के। चिरौंजी। अच्छा, मैं फोड़े हंव, तेला खा लेते हैं। हाँ, खा ले, खा ले, खा ले, खा ले। चिरौंजी। अच्छा, अच्छा, वो चिरौंजी फोड़ फोड़ के देवा रखा जा। तो कौन कौन अइसने फोड़े संगवारी हो गुठलू, कमेंट करके बताहू। ये दे, फोड़ फोड़ के नहीं रखा जा। ये। तो फोड़ ना बेटा, गुठलू फोड़ ना। फोड़। तो एती बर मैं मशीन बैठे रहेंव संगवारी हो, पट्टी सिलत हंव। अउ एक हाथ हे, का खात हस बेटा? एक कांदा, उसने वाला कांदा। मोर बबा ह एकादशी उपास हे ना, तो फरहार बर जे कांदा बनइस हे, तेला एक खात हे। तो कैसे लागत बाबू? गोबर गोबर खात हव संगवारी हो। खात हे, खात हे। लादे लादे संगवारी हो कि ना? उइया, हमर नाना दादी हे। हाँ, दाई हा। हाँ। अउ ते कोन हस? कांदा खात हस? ए? काय बुता चलही? अउ इही में आके बैठे हे, अउ टेबल में बैठे आके ये दे सिलत हन। देख ना, मस्त दिखत ना सुंदर। ये दे, एकर कंघी करत हे। अब एती एमन प्रसाद खात हे। दर्पण देख के आ जा बेटा। दबा, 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 दबा। अच्छा, बांटत हस, मोला देवत हस का दीदी? ओए, ये दे। फरहार करत हे बबा ह। काय खात हस नानू? प्रसाद। आवा प्रसाद खा लो। काय प्रसाद हे, बता दे ना। एकादशी। हाँ, देख सकत हस संगवारी, पूरा हवा गरेर चलत हे, ये दे। पूरा हवा गरेर चलत हे अउ पानी भी कतना गिरत हे, देख, चालू होवत हे। वहाँ देख, मौसम ला आप मन देख ही सकत हो, पानी भी